નમસ્તે અજ સિંધી કાર્યક્રમ મે તાં જો સ્વાગત આહે સિંધન જી મહેક સિંધન જી અમાનત એડી અમાનત જેકા આસા કે પ્રિયા આહે મિચલદાસ બાખી જાની અજ આસા સા ગડ આયન જયરા ચોંદાન સિંધન કે Sindh કા જુદા કરે સકે ન કોઈ Sindh Sindhન મે વસે એ સિંધી હિતે હોતે Sindh કા વટી હિન્દુ જો સફર ताँ जो दुख रफर सफर सफर एडो दुख रो ये मुझे दिल से टाइम असर आए वो असर मुख्य प्रेरणा सब तीय गाली हुई जो लेखन चालू सिंधी बोली सिंधी बोली सिंधन के, के हिंद में अचान बोली धीरे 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 घटजी थी ता जो जन्म सिंध में कथे थ कहिड़ी उमिरि में तव्हां सिंध खां वठी हिंद में आहियो मां मिय पुरखास सिंध ज़िलो थरपारकर उणटीह अप्रैल उणिवीह सौ टीह मुंहिंजी पैदाश आहे ऐं मां साढे सत्रहें साल जो हुउसि जॾहिं पाकिस्तान थियो सिंध छॾी हिंद में आयुसि त साढे सतरहें साल में जॾहिं तव्हां हिंद में आयो तव्हां तकलीफ़ूं ॾिठियूं तव्हां तॾहिं खां वठी नौकरीअ में जेको असां ॻोल्हियो हूंदो छाकाणि त हिते अची करे वसणु तमामु ॾुखियो जीअं तव्हां असांखे ॿुधायो त हिते अची करे कीअं तव्हां जेको आहे सो पाण खे वसायो साईं पहिरीं पहिरीं त मां सिंधू खां निकितुसि मीरपुर खां अस खां सिधो रायपुर आयुसि रायपुर में मां हिकिड़े साइकिलिन जे दुकान ते कमु कयो हेल्पर पंज छह महीना कमु कयो कुझु ट्यूशन बि ॿारनि खे हुते ॾिनमि तंहिंखां पोइ मां नागपुर आयसि नागपुर खां पोइ जोधपुर आयुसि मुंहिंजा मिट माइटु माउ पीउ जोधपुर में अची विया जोधपुर खां बॉम्बे बॉम्बे खां जबलपुर जबलपुर का गुरदासपुर गुरदासपुर का दिल्ली जलंधर जबलपुर यो मुझे सफर आ इन सफर में मुझ जाम जहा मान दिठो मानुभा के दिठो मानु मन के परखियो, जिन मुख्य प्रेरणा दिनी कुछ लिखन चालू क्या पर लेखन तद चालू क्यम जैसे मैं उन्स सौ चौहठ में एल एल बी पास कई उन्ें नॉलेज ॾिनो छाकाणि त मां रेलवे में गार्ड हूंद थियण खां पोइ बि रेलवे जे कर्मचारियुनि खे पंहिंजी एल एल बीअ जी, जी अकुल सां समुझाईंदो हुयुसि उन्हनि मूंखे ॿुधायो ऐं उन्हनि मूंखे सेखारियो त कुझु लिखु मां लिखणु चालू कयो क चवंदा आहिनि भई इंसान जी ज़िंदगीअ में अहिड़ो को मौक़ो ईंदो आहे या अहिड़ो को किताबु इंसानु पढ़ंदो आहे जंहिंमें इंसान खे कुझु पंहिंजी बीती यादूं हूंदियूं आहिनि या उन जे ज़िंदगीअ में घड़ियल जेके हादसा थिया એડો કો કિતાબ તાજી જિંદગી મે આયો જેકો તા પઢ્યો يا એડો કો શખ્સ તાજી જિંદગી મે આયો જે તા કે લખન તે પ્રેરણા દيني يا કો એડો હાડસો તાજી નિડન મે સપનન મે ઇંદો હો જેકો તા કે જેકો સ અગયા હલી કરે જેકો સ લખન મે મદદ કઈ મુકે સબખા બડી ગાલ જો પേരി-પേരി જેકો કિતાબ રી ગાલ તા કયો તો મા કી ડંઢી કહાની પડી પેશાવર એક્સપ્રેસ જેકા ઉર્દુ મે લખલી कृष्णचंद्र ख्वाजा ए्वाजा अहमद अब्बास hmm. उन्होंने मुख्य दिनी तो कि लाहौर का हिंदू गाड़ी में चढ़ी अमृतसर इंदा हा लाहौर में जरा हा अमृतसर में लाश आया अमृतसर का मुसलमान गाड़ी में चढ़ी लाहौर वा तो अमृतसर में जरा हा लाहौर में लाश मिली उन्हें मुख्य दिल के ढो धनो सब का वो धो उन मुख्य प्रेरणा दि तो इंसान केडो वैशी या जंगली तो थी, थी वहीं उन्हें मुख्य दुनिया में धीरे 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 खबर पी किताब मु पढ़िया हंगर हंगर किताब डच अथर जो डच नट हेम्सन बुख किए थी मानु के परेशान करे बुख जे करे मानु इंसान जो गोश्त तो खाए पियो उन्हें बधिक प्राण ने

बैंक त दिमाग में हमेशा रही उन हुई ब्रूटल किलिंग भी हुई फॉरेन रइटर्स भी हुआ तो उनका मिश्रण थोड़ा किताब योगदान सिन्धी के दिनों तो वो उनको मां जेको किताब हींअर छह किताब लिखी चुको आहियां ॿ किताब अञा ॿिया मूंखे लिखिणा आहिनि छह किताब जेके लिखिया अथमि से साम्हूं पिया आहिनि हिते ॿ किताब महिने खनि में छपजण वारा आहिनि मूंखे उन में सिंधियत जो ख़्यालु हो छाकाणि त सिंधी ॿोली हिंदुस्तान में अचण खां पोइ धीरे धीरे घटि थियणु लॻी अॼु ॾींहं ताईं बि सिंधी ॿोली ॾाढी घटिजी वई आहे त मां जुआनी में आने के लिए उन फूक में आने के लिए किता लिखा किताबाब मिन बोलियों में लिख सिंध में तो खाली सिंधी अरबी बोली हुई हिंदुस्तान में अचान सिंध के ब लिपी अरबी प्लस देवनागरी तो मुझा जेब भी किता लिखल से बिन्हीं बोलियों में लिख्य बिन्हीं लिपि में लिखल आय अरबी में भी देवनागरी में भी इनकर यंगर जनरेशन है जी नी टा देवनागरी के पढ़ी सकें

उनखे पूरो करणु असांजे बस जी ॻाल्हि न आहे हिकिड़े माण्हूअ जे बस जी ॻाल्हि न आहे मां अंग्रेज़ी में छो लिखियो छाकाणि त अॼुकल्ह जा ॿार वीचारा अंग्रेज़ी पढ़नि था पिया देवनागरी बि पढ़नि था पिया त अंग्रेज़ी पढ़ण में मूं कविताऊं बि लिखियूं आहिनि मूं आर्टिकल्स बि लिखियूं आहिनि मूं कहाणियूं बि लिखियूं आहिनि तव्हां ॻाल्हि कयो था कविता जी त तव्हांजे ज़िंदगी में शेरु वशाइरी बि कॾहिं आई भई सिंधीअ में कॾहिं शेरोशाइरी हुजे या पोएट्रीज़ हुजनि की न रुगो राइटर्स जा जेके तव्हांजा इंस्पिरेशन्स आहिनि उहो तव्हांजे किताबनि में जेका असां झलका त शेरो शाइरी जो बि छा तव्हां शौक़ु रखो था मूंखे शइरो शाइरी जो शौक़ु उर्दू ज़बान खां चालू थियो उन उर्दू ज़ॿान जी चालू करण खां पोइ मां पंहिंजे पाण में सिंधीअ में लिखणु चालू कई कुझु त मां उर्दू जूं ट्रांस्लेशन्स कयूं कुझु ॿ पंहिंजूं ओरिजिनल लिखियूं आहिनि जेकॾहिं लिखण जो ॾिसण जो चवां थो त मां तव्हांखे हिकिड़ो ॿ एक्ज़ाम्पल थो ॾियां त मां उन छा छा करे लिखियो आहे ॿुधो वधे ॿोली वधे वीझे ॿोली झलके चमके ॿोली महिमाननि भरियूं ओता ओताकियूं जानी असां न ॾिठियूं त छा थी पियो हीअ जेका कविता जेका आहे सिंधी ॿोलीअ ते ॿुधायूं त पियो हर बहिराणा टिकाणा मदरनि मणियूं बहिराणा टिकाणा मदरनि मणियूं जलनि जोतियूं जगमग ठुठ ठकाव ऐं बानियूं नफड़ियुनि मोतियुनि भुलनि पाए घुंघरू पेरनि नचनि माताऊं ॿुढड़ियूं रखियूं यादि साधन रखनि यादि साधनि सिंधियुनि जी जानी असां न हुआसीं त छा थी पियो हीअ जेका जेका आहे भई सिंधी ॿोलीअ खे मां वधायां जीअं किनखे यादि न पूरी सिंध जी किनखे यादि न पूरी सिंध जी किनखे यादि रुॻो लोलियूं मूंखे यादि पूरे वतन जी कंहिंसां ओरिया मां ॿोलियूं ॻोड़ा ॻड़ी गेलनि सां रखनि यादि ताज़ी वतन जी पर मां थो रुआं अकेलो छो ये कविता है मुझे मन की कविता है यह सिंधी वन सिंधी पढ़न इन्ह कविता के देवनागिरी में लिखो तो नंटी टाई पढ़ें कुछ कविताओं में अंग्रेजी में लिख्य जो सिंधी से मतलब ना है। वो अलग अलग पाँची बोली में जो बस हाँ। है बीन भाषाओं का भी सुनो ज्ञान है सिंधी के छे सिंधी के भाषाओं तक उर्दू फारसी हिंदी अंग्रेजी सिंधी तो मुख आ ही है पर्शन पर्शन जो, तो पर्शन जो ज्ञान तो पर्शन मुझे मैट्रिक में सब्जेक्ट हो उन् पर्शन मुख्य हिंस पर्शन की भी लिखनी लिखणी ई सिंधी की लिखणी साजे का खाबे उर्दू की भी लिखनी ये ही सिंधी ये का लिखणी साजे का खाबे तो इन कर ज्ञान मिलो पर्शन की पर्शन की शायरी तो चाहिए शश निशानी आशकारा शश निशानी है पिसर रंग ज़रदो आ सरदो चश्मतरु इंतज़ारी बेक़रारी दर बदर इहा पर्शन जी हिकड़ी कहाणी आहे ॿियो छा आहे सब्ज़ पोशी दॿे बामे नज़र में میں न बज़ारी न ब ज़ोरी न बज़र में आयु इहा सॼी पर्शन हथ त चवंदा आहिनि त भई जेको शेरो शाइरी लिखंदो आहे उनजे जेको नालो हूंदो आहे या उन जेको कोई महबूबु हूंदो आहे जेको उनजी प्रेरणा हूंदी आहे

माखी जानीअ जो पोयों हिसो जानी आहे जे ए ए न आहे उहो जानी मुंहिंजो तखालस आहे जंहिंखे नेम डिपलियूं अंग्रेज़ी में, में चवंदा आहिनि मुंहिंजो कंहिं माशूका सां या कंहिं सां मतिलबु कोन्हे कंहिं किताब सां मतिलबु न आहे जानी मुंहिंजे सरनेन जो पोयों हिसो आहे ऐं उनजो हिकिड़ो तव्हांखे ॿुधायां जानीअ जी ॻाल्हि थो ॿुधायां तव्हांखे जानी अणजान न थी जानी अणजान न थी वियो हाणे चमन जी जान में जानी किथे आहे ॿुधो था जानी अनजान न थी हाणे चमन जी जान में जानी किथे आहे जे ॼाणंदा हुआ सभु रमंदा रहिया जे अनजाण आहिनि छा ॼाणनि जे ॼाणंदा हुआ सभु रमंदा रहिया जेके तव्हांजे चवण जो मतिलबु हिते जेके आहिनि सभु न ईअं न आहे मां पंहिंजे मन खे थो चवां सिंधी ॼाणंदा बाक़ी हिते जा वॾा वॾा जानकार आहिनि पर हितां जा जेके जानकार आहिनि त तव्हांजो जेको हीउ किताबु आहे अचो त सिंधी लिखूं या पढ़ूं त इन किताब में जेको आहे सो तव्हां खे लॻे थो भई अॼु जी पीढ़ी जेको आहे सो सिंधी सिखी सघे थी त कहिड़े नमूने में इन में, में तव्हां अख़र जेके आहिनि से विधा आहिनि या कहिड़े नमूने में अहिड़ो शॉटकट मेथड आहे भई असां पंहिंजे ॿारनि खे चऊं त भई ही किताबु जेको आहे सो असांजे घर जो हिकु हिसो हुजणु घुरिजे छाकाणि किताब जॾहिं घर जो हिसो हूंदो आहे त सिंधी ॿार सिंधी लिखणु पढ़णु चालू कंदा त हिन में जेको तव्हांजे अख़रनि जी, जी फॉर्मेशन आहे या हिकु ख़ासि तव्हां जेको आहे सो अख़रनि जो जेको सो दर्जो ॾिनो आहे हिकु हुननि जो नंबर ॾिनो आहे त उन बारे में मां तव्हां खां पुछणु चाहींदसि हाणे हिकु हिकिड़ी खपे त सिंधी अल्फाबेट में ॿावंजाहु अख़र आहिनि एॾी वॾी अल्फाबेट दुनिया जे कंहिं बि ॿोलीअ में कोन्हे मूं जेको हीउ किताबु लिखियो आहे जेको हीउ साम्हूं पियो आहे हीउ जेको इन किताब में मां हिकु हिकु अख़र खे सम्झाए लिखियो आहे त कीअं असां सिंधीअ ॿोलीअ खे सम्झी सघूं था हीअ किताब जो नालो आहे अचो त सिंधी सिखूं कहिड़ो बि माण्हू हिन किताब खे पढ़ी सघंदो आहे ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे त उहो सिंधी सिखी सघंदो आहे इन सिंधीअ सिखण जे लाइ मां ॾाढो गहराईअ सां हिन किताब में नोट कयो आहे ॿावंजाह अख़रनि ते हिकु हिकु अख़र ते ॾह ॾह बैत लिखिया आहिनि ॾह ॾह लाइनुनि जा बैत लिखिया आहिनि उहे ॿावंजाहु आख़िरी जे करे उहे पंज सौ वीह लाइनूं अलॻि आहिनि बनस्बत हिन किताब खे समुझाइण जे लाइ तंहिंखां सवाइ ॿिया बि जेके किताब आहिनि मां सिंध में सिंध हिंद में अचण खां पोइ सिंध खे ॿ लिपियूं मिलियूं अरबी लिपि जेका सिंध में अञा ताईं पढ़ी वेंदी आहे ॿी देवनागरी लिपि जेका असां हिते सिखी आहे त हिन करे जेके बि मुंहिंजा किताब आहिनि से ॿिन्ही ॿियो कदम जो जेको किताब आहे सो सिंधी अरबी प्लस देवनागरी साॻियो अख़र साॻी सिंधीअ में बि आहे साॻियो ॿावंजाहु आख़िरी पहिरियों पोर्शन सिंधीअ में आहे हिन पासे लैंग्वेज हिंदी, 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 माना की प्योर हिंदी? सिंधी हुनखे देवनागरी चइबो आहे त अॼुकल्ह जा ॿार देवनागरी सिंधी आराम सां पढ़ी सघंदा की न उन्हनि जे लाइ बि उन्हनि खे माउ पीउ जी ट्रेनिंग खपे तव्हांखे ईअं लॻंदो बिल्कुलु न खपे अॼु जा बार ॿार जे के हिंदी पढ़ी ॼाणनि था उहे जेकॾहिं पढ़नि था त बिना कंहिं टीचर जे बिना कंहिं मां जे, जे मदद सां सिंधी सिखी सकदा ता चयो हिन में हिकु हिकु अख़र पुठियां एक हिकु बेत लिखेला तो त उन बारे में कुछ ॿुधाईंदा दसो मु बेत छो लिखिया त ॿावंजाह अखरन के अलग अलग नमूनन मां सिंधीअ में अंग्रेजीअ में ॾिसो ख़ाली ॿ अखर थींदा आहिनि कैपिटल स्माल हिंदीअ में कैपिटल थींदो आहे तंहिंखां सवाइ ॿियो कोन्हे सिंधीअ में चारि नमूना लिखण जा आहिनि कैपिटल रनिंग इन बिटवीन आफ्टर बिटवीन त इन करे मां इहे अख़रनि खे लिखियो आहे जीअं माण्हू पढ़नि त हुनखे चइनि नमूननि खां सिंधीअ खे कीअं लिखिजे त लिखी सघिबो आहे उहो कंहिंजे मास्टर जी ज़रूरत न आहे नो नीट कंहिंजी ज़रूरत सिंधी सिखी सघनि था घणनि ॾींहंनि में सिखी वेंदा सिंधी जेकॾहिं छोकिरो नॉर्मल इंटेलिजंट छोकिरो आहे त वधि में वधि ॿ महीना ऐं जे थोरो घटि आहे टे महीना टिनि महीननि में हिन किताब में तव्हां घणेई लेटर्स बि लिखिया आहिनि गवर्नमेंट ऑफ इंडिया सेंट्रल इंस्टिट्यूट ऑफ इंडियन लैंग्वेजेस मैसूर कर्नाटक में आई आटर लिख्या प्राइम मिनिस्टर के प्रेसिडेंट ऑफ इंडिया के एचआरजी आर जी मिनिस्टर के सोनिया गांधी के लालकृष्ण आडवाणी के लिख्याई कुछ सिंधी बोली के वसायण जो कोशिश पैसे की बुख नए बोली के सिखारण की कोशिश कई पैसे नीचे त हिन एज में तव्हां जेको लिखो था त छा हिन जा जेके एक्सपेंडिचर्स आहिनि लिखण जा, जा काई संस्था थी इहो एक्सपेंडिचर करे या तव्हां पाण था, था कयो या घर जा फैमिली मेंबर्स था कनि या शुरूअ खां जेको तव्हांजो इहो जेका प्रेरणा रही आहे उन में कंहिंजो योगदानु रहियो आहे साईं हिकिड़ी ॻाल्हि ख़ासि ॿुधो हिन में जेको प्रेरणा जेका आहे पैसे जी ॻाल्हि था कयो त मां पंहिंजी पेंशन मूंखे रेलवे खां पेंशन मिलंदी आहे हुन मां पेंशन मां बचाए मां ॾेढ लख रुपया ख़र्चु करे छह किताब छपाया कंहिंखां कुझु पाई बि न व न को पंहिंजे पुट खां न को पंहिंजी धीअ खां त एॾो वॾो योगदान जेको आहे सिंधी भाषा जे लाइ भई इंसान पंहिंजी पेंशन बचाए करे ऐं किताबु लिखे इहा त तमामु वॾी ॻाल्हि आहे मूंखे लॻे थो सिंधियुनि खे इन ॻाल्हि मां हिकु प्रेरणा वठणु घुरिजे अॼु मां बि तव्हां खां ई हिन ॻाल्हि जी प्रेरणा वठी ईंदसि जॾहिं घर वेंदसि त पंहिंजे हिसे मां असां कढी करे सिंधी भाषा ला चो, जे लाइ कुझु कयूं त घर वारा तव्हांखे चवंदा न भई पेंशन छो था लिखो छो छो था या हिन किताबनि मथां ख़र्च था या ॿी शइ जे घुमो फिरो या ॿियो कुझु कयो हा हिकिड़ी हिकिड़ी मुख्य घर जे रोटीअ खां सवाइ न को सिगरेट न पान न त कंहिंजी शराब जी आदत आहे मुंहिंजी पेंशन बचंदी बचंदी आहे धीउ वरितो रहां त मूंखे ख़र्चु करणु ॾींदी आहे पुटु वरितो रहां मूंखे ख़र्चु न करणु ॾींदी आहे इन करे पेंशन बचंदी आहे मां चवंदो आहियां इन जो सदुउपयोगु कयां ऐं सदुउपयोग इहो ई आहे जो मां किताब थो लिखां पंहिंजी पेंशन मां बचां मां चाहियां त मुंहिंजी धीउ मुंहिंजो पुटु मूंखे पैसा ॾियनि पर न मूंखे पंहिंजी पेंशन आहे भली सि मां चवंदो आहियां हर सिंधी न वेचारा के त ग़रीब आहिनि जिनखे पैसा न पर लेखक सुठा आहिनि उन्हनि खे पैसे जी मदद करणु खपे उहो किताब लिखी साम्हूं हर सिंधी मूंखे लॻे थो हर सिंधीअ खे इहा प्रेरणा वठणु घुरिजे तव्हां खां त भई पंहिंजे हिसे मां भले हिकु पैसो ख़र्चु कयो ॾह पैसा ख़र्चु कयो पर सिंधीअत जे लाइ कुझु न कुझु त कयो छाकाणि त सिंधी भाषा असांजी मरंदी थी वञे थोरनि ॾींहनि में अगरि असां ध्यानु न रखंदासीं या तव्हां जहिड़ा गुरू असांजे समाज में न हूंदा त मूंखे लॻे थो अॻियां हली करे असांजे सिंधी ॿारनि खे सिंधी छा आहे ये विसारे वा बिल्कुल सिंधी जी लैंग्वेज आमाम जल्दी वसारण वा असी उम्र जहाँ आयो तो हल्दा रमंदा रो रात वे बार वेचारा से सिंधी तो पढ़ी को सन स्कूल को हर हंध कैसिलिटी को किताब पढ़ा तो उन्हें पैसों बचा सो में वही तो बुधा तो सब सिंधी आथर पैसे को सभिनी खां को पंहिंजो पैसो कोन्हे उहे वीचारा ॿियनि जी पैसे जी मदद ते हलंदा आहिनि किताब लिख किताबु छपाइणु ॾाढो ॾुखियो कमु आहे उन ते ॾाढो वॾो वॾो ख़र्च थो अचे पियो त जेकॾहिं कहिड़ा सिंधी शाहूकार आहिनि जेके दानवीर आहिनि जे लेखकनि खे मदद कनि उहे किताब छपाइनि त सॼी सिंधी ॿोली सॼी दुनिया में, में मशहूरु थी वञे असां हींअर टीह लख सिंधी आहियूं हिंदुस्तान में टीह लख किताब छपजनि टीह लखनि जे घरनि में किताब वञनि त सिंधी ॿोली कॾहिं मरंदी कोन्ह हमेशह ज़िंदह रहंदी

ॿ किताब हींअर मुंहिंजा छप ॼणा आहिनि हींअर माना महीने ॾिढ में मूंखे दानीवीर मिली वियो आहे नालो आहे गुलशन कुमार बख़्तियाणी उहो चए थो मामा तव्हां लिखो पैसा मारींदुसि गुलशन कुमार खे भॻवानु वॾी उमिरि ॾिए करोड़पति हींअर आहे अर्भपति थिए पर अहिड़ा माण्हू जेकॾहिं पंजाहु सौ ॿिया पैदा थिया सिंधी लेखकनि खे मदद कंदा त सिंधी ॿोली हमेशह ज़िंदह रहंदी कॾहिं न मरंदी त हीअ जेके किताब अॻियां तव्हांखे लिखिणा आहिनि उहे कहिड़ा कहिड़ा किताब आहिनि उन में ॿ किताब आहिनि जंहिंमें हिकिड़े किताब जा नालो आहे दुनिया में रुॻो सत अचर जे छो वाए सेवन वंडर्स ऑफ द वल्ड ओनली सेवन इट मे बी सेवनटीन इट मे बी थर्टी सेवन नंबर वन नम्बर ॿियो दुनिया में ॿारहं वॾा धर्म ॿारहं वॾा धर्म कहिड़ा कहिड़ा आहिनि ऐं ख़ाली जबरान जा ख़्याल इहे ॿ किताब तव्हांजे साम्हूं ईंदा बारह वर्मन में छोटे छोटे में हर धर्म से चार चार पं पन्ना लिखा खली जबरान ज ख्याल के सिंधी में तर्जुम किया दहो ग्रह डहों ग्रह छाए ग्रह छा ग्रह किया था हलन रासू किया थे वो सजा गीता माथम कुछ लिखी रहा आ मां श्रीमद भाॻवत पढ़ायो वेठो ऐं गीता पढ़ा मां गीता त रोज़ु जेको अध्याय रोज़ु पढ़ंदो आहियां श्रीमत भागवत पढ़ायो वेठो जेको गीता प्रेस वारनि छपायो आहे वा। उन में सोरहं सौ सो सुफ़ा आहिनि ऐं ॿारहं अध्याय आहिनि मां उन मां सिंधीअ में ट्रांस्लेट थो कयां अंग्रेजीअ मां उहो त संस्कृत ऐं अंग्रेज़ी आहे उन में अंग्रेजीअ मां सिंधीअ मा में कयां थो चारि किताब मां संस माना चारि अध्याय करे चुको आहियां अठ अध्याय अञा करिणा आहिनि त मां चवणु चाहींदसि त सिंधियुनि जे लाइ अहिड़ी काई

ऐं ॻाल्हाइणु जेका आहे असां कल्चरल लैंग्वेज आहे सिंधीअ जी सभ्यता न मरंदी सिंधीअ जो मोहन जो दड़ो जेकॾहिं तव्हां ॿुधो हूंदो सिंध में मोहन जो दड़ो हो उते जेका असांखे उन मां कुझु मिलिया आहिनि उन्हनि मां ख़बर थी पए त सिंधी ॿोली जीअं ओरिजिनल शायदि देवनागरी स्क्रिप्ट हुई पर ॿोली त इहा ई जेका असां हींअर अॼु ॻाल्हायूं पिया इन करे मां चवंदुसि माइटो भाउरो भेनरो ॾाॾियो नानियो घर में ॿारनि सिंधी ॻाल्हाए इहो ई मुंहिंजो हिकिड़ो मैसेज आहे जेको सिंधी ॻाल्हाइण सां में घटि ॿार अॻिते सिंधी त ॻाल्हाए सघे सिंधीअ जी ॿोलीअ में छा आहे वरी सभ खां वॾी ॻाल्हि जेका में ॿोली विया सा इहा आहे त ॿावंजाह अखरनि जे करे असांजा दुनिया जी कहिड़ी बि ॿोलीअ खे असां आराम सां उनखे उचारे सघूं था ऐं सिखी था सिंधी अॿाणी ॿोली सिंधी असांजी ॿोली कीअं विसारियूं सा ॿोली जंहिंमें माउ ॾिनम लोरी सुहिणा सिंधी असांजा हमेशा गड रहो सिंधी ाला रहो सिंधी सीखा रहो जय झूल जय महाराष्ट्र मा पछाड़ी में वेंदे वेंदे सिंधी के, के राम राम सिंधी बोली के प्रणाम सभ्यता के सलाम